लोग कहेला कि रिश्ता तो दिल से होला, बाकी सांच पूछो तो आजकल के रिश्ता दिल से ना, खाता बही से चलता। कोई के मौत के खबर सुनते ही लोग के दिमाग में बस एक सवाल होला कि अगर हम ओकरा घरे ना जाई तो कालू हमारा घरे आई। लोग कहेला कि शादी तो खुशी के माहौल होला, बाकी आजकल के शादी ब्याह में खुशी ना, नेग वाला रजिस्टर चमकेला। नेग अब आशीर्वाद नहीं रह गई, वो रिटर्न पॉलिसी बन गई बा। रजिस्टर पर नाम लिखाला, तारीख लिखाला, रकम लिखाला। जैसे कि अब रिश्ता ना बैंक के स्टेटमेंट होके, मौत होके चाहे शादी होके, लोग के अंदर से अपनापन मर गई बा। लोग अब हर रिश्ता के तौलता लिफाफा से, रकम से और बदले के इंतजार से बस।